वाह, छा त रंग आ, छा त रूप आ। मेहरबानी करे मुझे रस्तो छॾियो। चंगेज खान जे हथों चंगेज खान जी जिंदगी में ते को शिकार वापस ना आयो। छोरी अज तो सफा मुझी दिल मोए विधी थई। चित संत जी रणिन ते ज़ुल्म थींदा आहिनि। उते कोन को संत जो पुट अची किरकंदो आ। माया ए अजनबी, असांजे रंग में भंग न मिला, न त तुंहिंजा टुकर टुकर करे शिकारी कुतनि खे खाराए छॾींदुसि। बस टुकड़ा टुकड़ा त अॼु मां तुंहिंजे बेगैरत वजूद खे कंदुसि। छो त तूं सिंध जी न्याणी ते बुरी निगाह विधी आ। अखियूं कढी छॾींदुसि हाणे। आदमखोर खे त मौत जी धमकी ॾी। हाणे तोखे ख़बर न आहे त चंगेज खान नंढे लाइ मौत खे मारे पोइ पैदा थियो आहे। ऐं हा, हिकु ॻाल्हि यादि रख त हिन जागीर जे औरतुनि ऐं मर्दनि जी तक़दीर चंगेज खान लिखंदो आहे। ऐं तुंहिंजी तक़दीर मां लिखंदुसि। ॿीहर जे मुंहिंजे अॻियां अचण जी कोशिशि कई न त टुकड़ा टुकड़ा करे छॾींदासीं। छो त चैलेंज पहिरियों थियण वारो बिल्लो खीर पीअंदो आहे, ऐं ॿिनि पहिरियों थियण वारो बिल्लो खून पीअंदो आहे, खून। ॾिसी रहंदुसि तोखे बि।